और हमारे मतलब बीच में आज मुख्य अगुआ उपस्थित है, हमारे घर गार्जियन स्वरूप हमारे घर दीदी, इस कार्यक्रम कर मुख्य अतिथि दीदी धर्म अगुआ चुमानी जी और साथ साथ हमें घर बहन धार्मिक अगुआ सामाजिक अगुआ हमारे घर दीदी बहन नीमा उरांव जी के भी विश्वराव जी, सुखुराव जी, महादेव राव जी, रंथू राव जी, मंगू राव जी, रामजीतू राव जी, कैला उरांव जी, मनोरंजन उरांव जी, शिवशंकर उरांव जी, हमरे कर धर्म बहिन और आदिवासी छात्र संघ कर उपाध्यक्ष बहिन कीर्ति उरांव जी, मुरजलीकर हमारे घर दादा विनोद उरांव जी, सब कोई के और इस मौका में उपस्थित हमरे का जते भी गांव दूर दराज से आवल हमरे का धर्म बहन धर्म माय मने धर्म भाई मने छोट छोट छुआ मने सब कोई के हमारे बटले जमे जमे जय धर्म है जोहार है। आज निश्चित तौर पर आज हमारे समाज कर एक दिशा और दशा के करे वाला आज हमरे कर जय धर्मेश है, हमरे कर चला आयो है, सरनामाए है और इधर से बड़ा सत्य चीज कोई चीज नहीं हो सकेगा। क्योंकि जे समय हमरे कर कोई संविधान नहीं रहे देश के अंदर, उस समय भी आदिवासी समाज पूरा दुनिया के एक सीख देवे कर काम कर रहे कि समाज के कैसे रहना है, कैसे चलना है, समाज के कैसे साथ लेके समाज के एक नया गति देना है। समाज एक विकसित प्राणी है। निश्चित तौर पर ये हम कह सकीला कि पुराना जमाना में जो हमरे कर बाप दादा जो करिया और धोती पहनत रहे, आज कर ही नौजवान सब कोई उसने चले से तो नहीं कह, लेकिन निश्चित तौर पर हमरे का जो धर्म संस्कृति है, सभ्यता अपन पहचान है, वो पहचान हमरे का धार्मिक पहचान से ही जुड़ल है, हमरे का अस्तित्व धर्म कर पहचान से ही जुड़ल है। जिस दिन हमरे का धार्मिक स्थल खत्म हो जाए, धार्मिक पहचान खत्म हो जाए, शायद आदिवासी तो छोड़ दो, हमके लागेला कि यहाँ पर कोई अन्य जाति और कोई अन्य जीव भी नजर नहीं आवे। ये हमरे का प्राकृतिक शक्ति का बुनियाद है और प्राकृतिक शक्ति का आगे केकरो नहीं चले। आज हमने पिछले दिन देख ली 2020-21 में जब कोरोना का महामारी आलक हमरे कर बीच में पूरा दुनिया हाहाकार ना हिया जो है मंदिर का दरवाजा खुलक, ना ही मस्जिद का दरवाजा खुलक, ना ही चर्च का दरवाजा खुलक, ना गुरुद्वार का दरवाजा खुलक। हमरे कर प्राकृतिक ही धरोहर ऐसा है जो सरना माय का दरवाजा हमेशा जो है पूरे जीवन के लिए, जीवन जते भी जीव जंतु हो, आदमी तो है सबकर लिए प्राकृतिक हमेशा जो है बचाए कर काम कर ले। इकर नतीजा है कि जहां जहां आदिवासी बहुल इलाका है, जहां पर प्राकृतिक से जुड़ल है आदमी, वहां पर कोरोना काल जो कोरोना का कहर रहे वो भी बहुत कम असर पड़लक, या अपने मन के अनुभव हुई हुई। अरे ये चीज के हमरे के और आगे बढ़ाए है, अरे बहुत बेहतर तरीके से खास करके हमरे का सरना प्रार्थना सभा के माध्यम से जे दुनिया के एक माला की तरफ प्रयोग कर जे काम हुए लागल है, सबके संगठित करे कर काम हुए लागल है। अरे केवल झारखंड ही नहीं, आज दुनिया में एक नया पहचान कायम कर चुके सेकर ले भी पूरा प्रार्थना सभा के हम तो कब जोरदार ताली जो है हमरे के चित्तरंजन दादा के भी, उनके लिए भी, और इस मंच में जते भी इस कार्यक्रम के संचालित करत हैं उमन कर लिए भी हमरे मन तहे दिल से शुक्रगुजार है। चूंकि आज इस परिवार का हिस्सा हुए के नाते आज आपने बनकर इस टीम के आगे बढ़ते हुए देख के हमके निश्चित तौर पर बहुत गर्व महसूस होता है कि हम उस परिवार का हिस्सा ही, उस परिवार में जन्म ले ही, जे परिवार प्राकृतिक का पुजारी है, जे परिवार सरना माए के माने वाला परिवार है। और हम आने वाला दिन दावे के साथ कह सकीला कि समाज आने वाला दिन में पूरा दुनिया की एक दिशा दशा दिखाए कर काम करी। कोरोना काल तो दिखाइए गलत, लेकिन जे कमी बेसी है उके भी ठीक करे के वास्ते हमरे कर आदिवासी समाज हमेशा आगे रहलक और आने वाला दिन में भी आगे रही। बस हम ये कहूं, चूंकि समय का अभाव है, बहुत देरी से कार्यक्रम चले लागल है, हम 2-3 बात अपने मन के बस कहब। चूंकि हम देखे लागल एक बहुत कठिन परिस्थिति से पूरा समाज हमारे कर गुजरे लागल है और ये भी एक कारण है कि समाज के हम सजग कर बात तो करीला, समाज के संगठित करे कर बात तो करीला, लेकिन कहीं ना कहीं कुछ कुछ बाधा है, बाधा कर चलते हमें ब्रेक हो जाएगा। अरे ब्रेक हमें देखा थी बाबा कार्तिक उरांव जैसा समाज के दिशा दशा दिखाए वाला, समझो उस समय हमरे का कितना संस्कृति मजबूत रहे और उतना संस्कृति मजबूत रहते हुए भी बाबा कार्तिक उरांव कह रहे हैं कि अगर समाज के बचाए है तो हमरे के सांस्कृतिक रूप से मजबूत होने हुई, धार्मिक रूप से मजबूत होने पड़ी और प्रार्थना सभा के बहुत मजबूत करे पड़ी, ये बात के बोल रहे हैं। लेकिन बड़ी दुर्भाग्य की बात है, आज हमरे कर बीच में बाबा कार्तिक उरांव जी नहीं है, लेकिन समाज से भी तो बहुत ज्यादा हो जाए है। एखन हमरे कर्मा एखन देखब कर्मा का समय में कोई ऐसा चौक चौराहा नहीं मिली जहां पर समाज सेवी का पोस्टर टंगल नहीं हुई। हर चौक चौराहा में समाज सेवी 2 गो 4 गो 5 गो 10 गो पोस्टर नहीं आटे लागेला चौक में। लेकिन आज सही मायने में कहल जाए, आज जिस उद्देश्य पर हमरे का झारखंड की अलग होकर बात रहे, काज पूरा हो पारलक, काज जे आदिवासी समाज के जे उनकर जमीन सबसे बड़ा उनकर धन है, उनकर जे गांव, उनकर भाषा, उनकर संस्कृति, जे उनकर अपन पहचान है, काज हमरे उनके आगे बढ़ाए पारा थी। कहीं ना कहीं बड़ी गिल्टी फील होएला कि जे झारखंड का कल्पना, कि जे झारखंड का कल्पना हमरे का दादा मन कर रहे हैं, बहुत ऐसा दादा मन है जे उस संघर्ष के योगदान दे है, उस अपन समय के बलिदान दे है, लेकिन आज कहीं ना कहीं हमरे कर आपस पर जो टूट है, हमरे के बिखराए के लिए समाज के एक अलग रास्ता ले जाए के लिए मजबूत करे लागल है, उके हमें के ठीक करे के जरूरत है। और हम पूरा विश्वास है दादा चित्ररंजन जी के नेतृत्व में हमरे तमाम आदिवासी परिवार के जितना भी हमरे का सरना धर्म मानने वाला जो भी हमरे का परिवार है, हमरे बन के एकजुट करके में कामयाब हो और आने वाला दिन एक सूत्र में हमरे का पूरा समाज चली। अरे जब एक सूत्र में समाज चली तो हमरे और भी विषय पर सोच के लाइन सकी। आज हमने देखा थी हमरे कर आर्थिक तंगी इतना खराब है, इस आर्थिक तंगी कर चलते हमरे कर माए बहन मन बाबा मन सर my बे समय से अपन खेत बाड़ी, अपन गांव घर, अपन भाषा संस्कृति के छोड़ के दूसरे राज्य जाए मजबूर है। कई ऐसा गांव हमरे की चुनाव का मौका में हम घूमे के मौका मिल देख ली, बड़ी दुर्भाग्य अंदर से कुहकत रहे कि हम आज इस एरिया में घूरे लागल ही जे एरिया के हमरे कर शहीद बिरसा मुंडा, शहीद वीर बुद्धू भगत जी, उन तमाम धरोहर मने हमरे खातिर एक सपना देख रहे। लेकिन जब आज हमें 2022 में जब देखा इस परिवार के कहीं कहीं 2-2 हजार खातिर जो है हमरे कर जान चल जाते, 2000 मात्र 2000 का अगर ट्रीटमेंट होता तो कई जान के बचाल जा सकते रहे। कई ऐसा परिवार है जो हमरे कर पैसा के अभाव में कहीं ना कहीं दूसरा कम्युनिटी से या दूसरा जो है जो पैसा वाला मन है उनके गिरफ्त में जाते जाते। आज आर्थिक क्रांति भी बहुत जरूरी है। आर्थिक क्रांति जब तक नहीं हुई तब तक हमने मन अपन धर्म कर्म के भी जिस रूप में आगे विकसित करे है उके विकसित करे में कहीं ना कहीं हमरे के एक रोड़ा पैदा हुआ थे, एक कहीं ना कहीं बाधा पैदा हुआ थे। यानी कि हमें के कहीं सोचे पड़ी। हमरे कर इस प्रार्थना सभा के माध्यम से भी प्रार्थना के साथ साथ कैसे हमरे का समाज आर्थिक रूप से मजबूत होवी, कैसे हमरे का छुआ पुतला बढ़िया से पढ़वे लिखवे, कैसे हमरे का परिवार हर वैचारिक स्तर पर भी मजबूत कैसे होवे, ये बात के हमें के समझे पड़ी, ये बात के सोचे पड़ी। चूंकि जब हमें रास्ता कहीं चली ला तो जब केकरो घर भुला जाएला तो हमरे पर पूछी ला कि फलना का घर कने है। लेकिन आज हमरे जब समाज के मजबूत करे कर बारी है तो उस समय जब हमरे केखू नहीं पूछत ही अपन मन मतलब भी जने पर तने जेके जैसन मन होते तैसन चलत। आज लागत है कि मुरजली गांव पर आदमी कने कने मदद करवे। एगो आवत है फलाना कहते भाई नहीं हमके हिया से जते भी 5 रुपया 2 रुपया जते भी चंदा हो तोहरे जमा करा और जमा करके हमरे के देवा। फिर एगो अलगे नेताजी आवत है वो भी कहता है कि हिया से जमा करके तोहरे मन देवा। ऐसा तो दूसरा कम्युनिटी में नहीं हुए। जे कम्युनिटी पूरा दुनिया के संचालित करे वाला, समाज के दिशा दशा दिखाए वाला, आज भी जो है ना आदिवासी कम्युनिटी बिना समाज कर केकरो कुछ नहीं चले वाला है। उस समाज कर कहीं ना कहीं विघटन जो हुआ थे, विघटन के हमरे के रोके पड़ी। और आने वाला दिन में हम इन सब को मिल के इस जो बिखराव है, जो टूट है, उके भी जोड़े कर काम करब और सब कोई मिल के समाज के इस प्रार्थना सभा के माध्यम से और हमरे मन मजबूत करब। और जे मने आर्थिक तंगी कर हालत में, आर्थिक तंगी कर चलते जो प्रार्थना सभा में नहीं शामिल हो पा रहा है, उके भी हमारे प्रार्थना सभा में शामिल करे कर काम करब। और जितना भी हमारे का जतरा स्थल है, आज जितना भी जतरा स्थल, चाहे पढ़ा जतरा हो, चाहे मुरमा जतरा हो, चाहे जे भी जतरा हो, से जगह पर जाकर भी हमरे कैसे मजबूती से लाना, इस बात के भी हमें के सोचे चिंतन मंथन करे का जरूरत है। क्योंकि केवल जो है यात्रा के मेला बनाए देवल से नहीं चली, यात्रा के कहीं न कहीं यात्रा के रूप में हमरे के मेला बनाओ तो हम के लागे बहुत अच्छा हुई। तब जाके हमरे मने इस समाज के एक जो है आगे अगला पंक्ति में हम लाइन के खड़ा कर पारब। और हम अपने मन के विश्वास देवे चाहिए कि हमरे इस काम में बहुत ही ईमानदारी से लागल ही। और आने वाला दिन सही मायने में यात्रा 4 बजे लागत है, से कि हमरे मने जो समय निर्धारित हो रहे पूर्वज द्वारा, उस समय निर्धारित समय में हमरे एक करे कर काम करब। और अपने मन कर आशीर्वाद रही तो निश्चित तौर पर हमरे कर जो समाज है, इस समाज आगे सरना माई कर कृपा से आगे बढ़ी। और हम अपने मन के इतने बात कह के सब कोई के फिर से तहे दिल से जय धर्म जोहार। और हमरे मन कर बीच में आए।